सूफी सालम सेविया जे अक्सर सियां दियार बाजी बाजंदन के आहे अवेसार पिरियां से पहकार रिंदी रसानी कया। सूफी सैर सबिन में जियां रगुन में साह न करे गालड़ी जियां परियूं परोड़े पसाह आहेस इय गुनाह जे का करे पतली दिने दुखो या अण दिने राजी थिया। सूफी ते थिया जिन की न खयाओ पाण से। सूफी ला कूफी कोन भाएस केरो मंझाई मंझ बिढ़े पधर नाहे सपेर जनी साण सवेर थिए तनी जो वाहिर। सूफीअ साफ़ कयो धोई वर्क वजूद जो तिहां पोइ थियो जीअरे पसुण पिरीअ जो। सूफी चाई सद करी सूफियन इय न सलाह काटे रख कुलाह विज उछले आग में। जे कुलाह रखी कंध ते त सूफी सालम थी वेह वटी हथ करे पुर पियालो पी हंध तनी जो ही जन हासिल कयो हाल के। जुस्से में जबार जो खफी खीमो खोड़ जली तू जबान से चारई पहर चोर फिक्र से फुरकान में इस्म आजम डोर ब्यादर बनी मपोड़ ये अमुल इयाई सपजे आलम आऊं साण भरियो थो भेर करे पाण न आहे ॼाण मांडीअ मंडप खेड़ियो। तालिब कसर सूंह सिर अंदर रूमी राय माण्हू इत कियाय मंड न पसीन मंडियो। तालिब कसर सूंह सिर इय रूमीअ रूह जनी ॾिठी जूह तनी पुछियो की न की। तालिब कसर सूंह सिर इय रूमी जियो आहे ताड़ी जे लाहे त मंझि मुशाहिदो थिए। तालिब कसर सूंह सिर इय रूमीअ जी रिहाण पहिरीं विञाइण पाण पसण पोइ पिरीअ खे। तालिब कसर सूंह सिर इय रूमी जी राहत जनी ॾिठी सख्त तनी पुछियो की न की। तालिब कसर सूंह सिर इय रूमीअ जी ओताक जे भॼे दर फिराक त मंझि मुशाहिदो थिए। ज़ाहिर में ज़ानी फिक्र मंझ फना थिया तनी खे तइलीम जी
कुड़ अंदर कानी हरफ हकानी दौर कयां दिल में जिनके दौर दर्द जो सबक सूर पढ़न फिक्र फरई हथ में माठ मुतालियो कन पनो सो पढ़न जंहिंमें पसंद तिरीअ खे सासिट सारियाऊं अलफ जंहिंजे अॻ में ला मक़सूद फितारैन इन बरताऊं सगर सोठाऊं थिया रसीला रहमान से थिया रसीला रहमान से सगर सुहीन जे आयूं तनी खे वाधायूं विसाल जो सासिट न सारीन अलफ जंहिंजे अॻ में ना हक़ निहारीन पना ॿिया पिरीअ लए अखर पढ़ी अभागिया काज़ी थिए कियाए भेरिए ऐं आईए एॾा इह न आय इन सुर्कीअ संदो साल पुछज अज़ाज़ील खे आशिक अज़ाज़ील ॿिया मिड़ेई सदड़िया मंझां सिक सबील लानती लाल थियो विसरियोम सबक पहिरीं सिट न संभरां अञा हीअ वर्क है मुताले न थियो कयो मुतालियो मूं हू जो वर्क विसाल जो तंहिंमें तूं ही तूं बि लात न लहज़े जेतिरी जो मूं परूड़ियो पाण लए सबक साबिक जो पहिरीं सुञातम पंहिंजे नफ्स जो निहो जित अरफान असुल में थे रूहन रोज़ कयो वरी वर्क पियो गजम वठ विसाल जो अखर छुते हिकिड़े बहु जे न बुझन कोह कबो खे तन सजी सुनाए गालड़ी पढ़ियो था पढ़न कढ़न कीन कुलूब में पाणा लोह चढ़न जीअं वर्क वराइण वितरा पढ़ियो पढ़े जा सबक इन्हीं सूर जो मीम रख जा मन में अलफ ते अगिया चिता जोड़े जा या लात लतीफ चए अखर पढ़ अल्फ जो ॿिया वर्क सब विसार अंदर तूं गुजार पना पढ़ने केतिरा जीअं जीअं वर्क वराईए तीअं तीअं ॾिठो ॾोह त कहिणीअ कबो कोह जे रहणी कयो न सुरी कातब लिखी जीअं लायो लाम अलफ से असां सजण तीअं रहियो आहे रूह में कोथो कागर कोरीए वेठो विञाईए मस दूर तियाई दस अखर जियाई जुड़िया तेरा चालीहा न चालीह जहिड़ो बसण पिरीअ जो कहिड़ी कातब करिए मथे पनन पीह जे वर्क वारिए बीह त अखर उहो ई हिकिड़ो तन खुडी मन उजरो
कयम चालिया रख, कोह न पूजो पूजिए अठई बहर अलख, तां तू पाण परख सब कहदा सामहो, सब कहदा सामहो को हंथ खाली नाह, अहदा जे अरख थिया से कायर कबा काह, मोह मंझई मन माह मुँह अजान दे उजयो, हाराए जे हिए में अलफ संदी ओड़, त किताबन जी कोड़ मंझाई मालूम थिए, कोड़े किताबन में हर्फ बिड़ोई एक, जे तो नजर नेक त बिस्मिल्लाह बस थिए। ओरियाई ओजूं करे मुंझाया मुलन, से प्रीनों पासे थिया गह गह गालियूं कन, साहा ओडो सुपरी लोचियो तां न लहन, दम न सुञाणन दाहूं कन मुठन जीअ, मुलिए मुठी माव जंहिं पितो फिटो पेट में, सुञाणी अल्लाह तुगी ॾिनाई धूड़ में, अहद अहमद पाण में विचां मीम फर्क, आहे मुस्तग़रक़ आलम इन्ही ॻाल्हि में।